बोलिए सच्चे दरबार की जय। गोड़ लागतनी हम है बेबी बुआ। गोड़ लगतनी हम है किरण फुआ। हाँ तब फुआ आज तो नवरात्र के तीसरका दिन है। हाँ तीसरका दिन जाना तारू केकर पूजा होला। हाँ जाना तनी हाँ। चंद्रघंटा देवी के पूजा होला। हाँ तो चंद्रघंटा देवी उनकर काहे नाम पड़ल बा, काहे से कि उनका लीलार पर चंदा के समान घंटा लटकेला, ऐसे उनका नाम है चंद्रघंटा। हाँ तो चंद्रघंटा देवी के ही दर्शक लोग पूजा करेला आ हमनियों के चंद्रघंटा देवी के पूजा कइल जा आ दर्शक लोग के चंद्रघंटा देवी के भी स्मरण कराते हुए उनकर अर्थी में भोग जाने लू जो कौन चीज के लगेला ना कौन चीज के लगेला खीर के भोग लगेला तीसरका दिन। आप का बतिया खीरो बना हमनियों के भोग लगा दर्शक लोग के समय जायज कइल जाता, वो लोग के काम होई अपना घरे जाई लो देवी जी के तनी पूजा पाठ वो लोग करी। तब चल अब का लेट कइल जा, चल तनी देवी जी के भजन सुनावल जाए। चला तीसरका दिन होके जा रहल बा। हाँ 3 दिन बीत गए, बुझाते नहीं खे जे कैसे 3 दिन बीत तो गए। चला बितावे से पहले गीत सुना दिहल कइल जाओ। हाँ सुनावल जा। चल निमिया के डाढ़ मैया लावेली झोलुआ बाहो, निमिया के डाढ़ मैया लावेली झोलुआ बाहो, बताही पर जोगत महारानी मैया तो जाने, बताही पर झूलस महारानी मैया सा तो जाने, झूलता झूलत मैया के लगली पियासिया हो, झूलता झूलत मैया के लगली पियासिया हो, अब केहू ना पियावे ठंडा पानी मैया सा तो जाने, अब केहू ना पियावे ठंडा पानी मैया सा तो जाने, अपना महलिया से निकले ले जितेंद्र राम, अपना महलिया से निकले ले नागेश बाबू, माए पे आए ठंडा पानी मैया सा तो जाने, अब हम ही पियाए ठंडा पानी मैया सा तो जाने, अनरा के राख देल कोड़ियन के का हो, अनरा के आख देल कोड़ियन के काया हो, अब बाजी नहीं के दूध बारे दिहाले मैया सा तो जाने, अब बाजी ने के गोद बारी दिहाले मैया सा तो जाने, अब हमारे के देहु तर जाने मैया सा तो जाने, अब हमारा के देबू तब जाने मैया सा तो जाने, मैया सा तो जाने। तब हमनी के गाना कैसन रहुआ लोग के लागल, अपन सुझाव कमेंट और शेयर करके बताएं लोग। नमस्कार।